कैमरामैन दूसरा वीडियो लगा। तोहारे कॉल रिकॉर्डिंग सब कइले है तो बानी, तुहारी कॉल रिकॉर्डिंग सब कइले बानी। वाह भैया जी, वाह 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 वाह। सर तुम्हारी कॉल रिकॉर्डिंग सब कइले बानी, तो कॉल रिकॉर्डिंग करके कहीं अपन गए में डर बेकार है सारे। कॉल रिकॉर्डिंग कइले बानी, ओकरा आगे बोल। हौ कइल वीडियोआ, कौन वीडियो हुआ? हौ कइल वीडियोआ हम धइले है तो बानी। हौ कइल वीडियो सब धइले बानी। अरे भैया जी, जब तू सारू सब वीडियो रखले बड़ा तो एगो काम करा, जाके अपन बहन के मतलब कि सारे अपन बहनिया के जाके दिखा दे। सार तू ना भौजी के हौ कइल वीडियो रखले बड़ा रे सार, ई सब वीडियो ना रखल जाला रे भैया। अगर गलती से कहीं वीडियो लीक हो जाई तो तोर सा सार कोनो मतलब कि तोर सारा रिपोर्टेशन की कुछ ना होई, पर भौजी के इज्जत खराब हो जाए रे सारा। हाउ कोई वीडियो रखले माने एक काम करो, वीडियो रखले रहियो कोनो चिप में मेमोरी में रख के रखले रहियो, आई खाली धके गोड़िया तावा दबा के सुती है सार तू नहीं हाउ कोई वीडियो रखले माने। अरे सारी सब गलत काम है रे भैया, ई सब वीडियो ना रखल जाला। खाली हमार कैमरा में ई सब वीडियो धइले रहे, वायरल हो गइल, सलार पर चढ़ के मुतत रहे, आज बैठ के रोए ना कपार पे हाथ धके रोएला। तो ऐसे कहते नहीं वीडियो सब मत रख, सारे डिलीट कर दे यार। दीवाना बास करी हो, हमारा रवा बास करी हो, तारी बहन के गोविंद गैलेंडर पे लो सर तू नहीं दीवाना बास करी हो। अरे अब भैया जी दीवाना बास करी तो का प्रशासन तारा गणिया में बास कर दी सार। उ वाला वीडियो धइले माने त एगो करा भौजी के बास करी है, कोई हमार जे दिमाग खराब हो गेल सार। लाइन से खड़िया के तहरा गाड़ी में ऐसा जे बास करे कि गाड़ी भाई गो के जब वहीं खून फेंक देबो। ये दादा सच में नहीं यार, उतना ज्यादा हो जाई।